अस्सलाम वालेकुम नाज़रीन, स्पोर्ट्स टॉक विद वक्त में अवां खे भली कार चऊं था। आईसीसी मेंस वर्ल्ड कप इन वक़्तु जारी आहे इंडिया में, जंहिंमें ज़बरदस्त मुक़ाबला थी रहिया आहिनि। 4 मैचूं खेॾियूं वियूं आहिनि शुरूआती, जंहिंमें 4 टीमनि फ़तह हासिल कई आहे, जॾहिं त 4 खे शिकस्त थी आहे। गुज़िरियल ॾींहं साउथ अफ्रीका ऐं श्रीलंका विच में मैच खेॾी हुई, जंहिंमें साउथ अफ्रीका कामयाबी हासिल कई। पहिरीं मैच में अफ़गानिस्तान ऐं बांग्लादेश विच में मैच खेॾी हुई, जंहिंमें बांग्लादेश जी टीम कामयाबी हासिल कई। पाण स्कोर कार्ड ते नज़र विझंदासीं श्रीलंका ऐं साउथ अफ्रीका जे स्कोर कार्ड्स ते। साउथ अफ्रीका पहिरीं बैटिंग कंदे श्रीलंका खे 429 रन्सनि जो हिकु जबल जहिड़ो टारगेट ॾिनो, जंहिंमें डीकॉक जी सेंचुरी, 2 सेंचुरियूं ॿियूं हुयूं, 3 सेंचुरियूं। हालांकि वर्ल्ड कप में पहिरियों दफ़ो ईअं थियो आहे त कंहिं टीम जे 3 रांदीगरनि पारां 3 सेंचुरियूं कयूं वियूं हुजनि। जवाब में शुरूआती ओवर्स में कोशल मेंडिस श्रीलंका तरफ़ां, जंहिं 4 हाणे अंदाज़ में बैटिंग कई ऐं ईअं लॻी रहियो हो त थी सघे थो अॼु तारीख़ रक़म थी वञे ऐं श्रीलंका इन टोटल खे चेज़ करे वञे, पर श्रीलंका जी टीम नाकाम वई उन चेज़िंग वारे अमल में। श्रीलंका जी टीम 45 ओवर में ऑल आउट थी वई ऐं 326 रन्सुनि ते ऑल आउट थी वई ऐं इन हिसाब सां 102 रन्सुनि तां हुनखे शिकस्त नसीब थी। हिन वक़्तु बि जेका पॉइंट्स जेका टेबल आहे उन ते सरे फ़रस्त आहे न्यूज़ीलैंड, उनखां पोइ आहे साउथ अफ्रीका, 3 पोजीशन ते आहे पाकिस्तान। ऐं अॼु हिकु अहम मैच थियणु वञे पई, जंहिंजे बारे में बि असां मूंखे ॿुधाईंदासीं। अॼु मेज़बान इंडिया ऐं ऑस्ट्रेलिया विच में मुक़ाबिलो थींदो। मुक़ाबिलो ही 2 वॻे मैच शुरू थींदी, जेका मुक़ाबिलो सख़्तु हूंदो छो जो ॿई टीमूं मज़बूत आहिनि। ॿिन्ही टीमुनि जे लाइ कुझु बि नथो थी सघिजे त को फेवरेट आहे या केरु नाहे फेवरेट। इंडिया इन में थोरो वधीक फेवरेट आहे, उन करे त उनखे होम ग्राउंड जो जेको एडवांटेज हासिलु आहे। सो इन सूरत हाल ते इंडिया ऐं ऑस्ट्रेलिया वारे मैच ते बि पाण ॻाल्हाईंदासीं ऐं फ़िलहालु एतिरो ई। हाफ़िज़।